शहीद अब्दुल रहीम गिरोड़ीअ मुताबिक़ क़यामत जूं अॻ कथियूं। हज़रत मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन क़यामत जा आसार ॿुधाया आहिनि जेके सभु हिन वक़्तु तक़रीबन मिली रहिया आहिनि। अब्दुल रहीम गिरोड़ी चवे थो त मर्दनि खां पंधु कोन थींदा, औरतुनि खां जेंडर कोन हलंदा, औरतूं सभु उघाड़ियूं ॾिसण में ईंदियूं, मर्द दुनिया में घटि ऐं औरतूं घणियूं थी वेंदियूं, घर घर नाच गानो हूंदो, माउ पीउ जी इज़त हया अदब ख़तमु थी वेंदो, नेक बुज़ुर्ग माण्हू लूसी ऐं कंजर माण्हू अॻियां हथ ॿधंदा, औरतूं मर्द थी वेंदियूं ऐं मर्द औरतूं थी वेंदा, घर जी अॻुवाणी औरतूं कंदियूं, ग़रीब माण्हुनि जा हक़ हड़प कया वेंदा, फ़लस्तीन में सभु यहूदी गॾु थींदा जेके मुस्लमाननि सां जंग कंदा। आख़िरी वक़्त में हिकु दूंहों निकिरंदो जेको हिकु मुख़्तलिफ़ शकिल जो हूंदो, जेको पूरी दुनिया ते 40 ॾींहंनि ताईं रहंदो, जंहिंमें माण्हू मरण लॻंदा। हिकु राति अहिड़ी थींदी जेका तमामु वॾी थी वेंदी, जंहिंमें सिजु कोन उभिरंदो, माण्हू रोअण पिटण लॻंदा, पोइ घणे टाइम खां पोइ सिजु उलहंदे ॾस खां उभिरंदो ऐं थोरो मथे अची वरी लही वेंदो। पूरी दुनिया ते हिकु अहिड़ी वबा फैलिजंदी जंहिंमें किरोड़नि जे तइदाद में माण्हू मरंदा, जेका हिन वक़्तु हली रही आहे। यमन ऐं शाम जे विच मां दजाल ईंदो जेको पाण खे ख़ुदा सां ॾिराईंदो, माण्हू मारे वरी जीअरो कंदो, बरसात वसाईंदो ऐं चवंदो त मुंहिंजी इबादत करियो, आऊं तव्हांजो ख़ुदा आहियां। मस्जिदुनि में शोर शराबो थींदो, माण्हू दुनिया जूं ॻाल्हियूं मस्जिदुनि में कंदा, अहसासु ख़तमु थी वेंदो, भाउ भेण खां नफ़रत कंदो, भेण भाउ खां नफ़रत कंदी, पुटु पीउ खां नफ़रत कंदो, पीउ धीउ सां नफ़रत कंदो, नियाणियुनि खे नचायो वेंदो, ज़ना आम थी वेंदी, माण्हू गुनाह करे उन ते फ़ख़्रु कंदा। वक़्तु गुज़रण में तमामु तेज़ी अची वेंदी, साल महीने जे बराबरि लॻंदो, महीनो हफ़्ते जे बराबरि लॻंदो, औरतूं पर्दो न कंदियूं, ग़ैर मर्दनि सां बेहिजाब थी मिलंदियूं।